होई हां आज दूर नहीं किनु कह दो के पानी के बोतल सरिया के रखे ना ऐसा मत करिए हाय सच में आ जाए आइए अरे ऊपर मत आव रे बनरी महुआ के पेड़ गर्मी में ऐसी होखेला ई क्या चीज पे पड़ देना भस जाला बस जे तो नीचे खड़ा रह ए रघु महाराज ले कनी आइए आइए ए बबीता जी राधी एक आदमी के अब बुझा गोई जब वायरल होके के बनू तो कोई के सुन के जब मरल जाए तो का दोनों आदमी मरल जाए का जाए ये तू रह तू बाद में रूस के बैठी ह रोक जा हट तोहरो के बैठाई में रोका सोच दी हम खिसिवाई में उनका के रोका ना तू काहे टेंशन ले बारू आ जा गाना कौन पर मत हेने न के कौन चालू कर दे उनका उनकर दोसर बनवाई हट तोहरो के फेड़ पर चढ़ाई में खाली मत चढ़ी उतर जा अब की बताहार रही ना सुनो आज तार डॉक्टर साहब घर ही नहीं हो आज दूर नहीं किनु कह दो के पानी के बोतल सरिया के रखे ना ऐसा मत करिए हाय सच में आ जाए आइए अरे ऊपर मत आव रे बनरी महुआ के पेड़ गर्मी में ऐसी होखेला ई क्या चीज पे पड़ देना भस जाला बस जे तो नीचे खड़ा रह ए रघु महाराज ले कनी आइए आइए ए बबीता जी राधी एक आदमी के अब बुझा गोई जब वायरल होके के बनू तो कोई के सुन के जब मरल जाए तो का दोनों आदमी मरल जाए का जाए ये तू रह तू बाद में रूस के बैठी ह रोक जा हट तोहरो के बैठाई में रोका सोच दी हम खिसिवाई में उनका के रोका ना तू काहे टेंशन ले बारू आ जा गाना कौन पर मत हेने न के कौन चालू कर दे उनकर दोसर बनवाई हट तोहरो के फेड़ पर चढ़ाई में खाली मत चढ़ी उतर जा अब की बताहार रही ना सुनो